मोमिन ऐं काफ़िर ऐं मुनाफ़िक जी मिसाल उन माण्हुनि वांगुरु आहे जेके टे ॼणा हिकिड़े दरिया ते विया ऐं हिकिड़ो शख़्स जेको दरिया पार करे ॿिए किनारे ते वञी पुॻो ऐं ॿियो शख़्स उहो जेको दरिया जे उन किनारे ते बीह रहियो, न कि दरिया जे अंदरि दाख़िल बि न थियो। ऐं टियों उहो शख़्स जेको दरिया जे अंदरि दाख़िल थियो, जॾहिं विच ते पुॻो ऐं जॾहिं विच ते पुॼण खां बाद पोइते पंहिंजे साथी ॾे ॾिठईं, अॻिते पंहिंजे साथी ॾे ॾिठईं, जॾहिं पोइते ॾिठईं तॾहिं उन चयो त बाबा वापसी हलिया, छो त तूं नुक़सान ऐं घाटे जे अंदरि वञी। ऐं जॾहिं अॻिते ॾिठईं तॾहिं उन चयईं बाबा हाणे मंज़िल थोरी रही आहे, बसि तूं हाणे हलियो अचु अॻिते ऐं कामयाबु थी वेंदे। उहो शख़्स उन विच में यानी छा इन ॻाल्हि खे सोचंदो रहियो त कहिड़े पासे वञा। हिकिड़ी दरिया जी मौज आई ऐं उनखे ॿोड़े करे हली वई। त मुंहिंजा दोस्तो ईअं ई सम्झो त मोमिन ऐं काफ़िर ऐं मुनाफ़िक जी मिसाल बि ईअं आहे। मोमिन उहो आहे जेको दरिया पार करे उन किनारे ते रसियो, यानी इन कामयाबी हासिलु कई, यानी हीउ पंहिंजे मंज़िल मक़सूद ताईं पहुची चुको। ऐं काफ़िर उहो आहे जेको उन दरिया जे किनारे ते वेही रहियो, चई आउं दरिया जे अंदरि दाख़िल कोन थींदुसि। इहो शख़्स छा थी वियो? नाकाम थी वियो, छो त हीउ पंहिंजे मंज़िल मक़सूद ताईं पुॼी कोन सघियो। ऐं टियों उहो शख़्स जेको मुनाफ़िक हो, जेको दरिया जे अंदरि दाख़िल त थियो, लेकिन जॾहिं दरिया जे अंदरि विच में आयो, उनखां पोइ न पोइ अॻिते वञी सघियो न पोइते अची सघियो। इहो मुनाफ़िक जी मिसाल आहे। यानी इहो बि यानी के शख़्स छा थी वियो? नाकाम, यानी छा थी वियो? रुसवा थी वियो, इनखे बि कामयाबी कोन मिली। ऐं हदीस जे किताबनि में अचे थो त मुनाफ़िक जी मिसाल उन बकरी वांगुरु आहे जेको सब्ज़ टेलनि ते वञे, सब्ज़ जबलुनि ते वञे ऐं गाह बि जाम हुजे, उन गाह खे सूंघे करे मोटी अचे। त मुंहिंजा दोस्तो ऐं भाइरो, मुनाफ़िकत जेका आहे उनखे असांखे कोशिशि करणु खपे त ईअं त कोन्हे त असांजी जेको कमु आहे उहो मुनाफ़िकनि वारो आहे। मुनाफ़िक हिकिड़ो उहो आहे, इदा हदस कज़ब, जॾहिं ॻाल्हाए तॾहिं कूड़ ॻाल्हाए, इदा वअद अख़लफ़, जॾहिं वाइदो करे त वाइदे जी ख़िलाफ़ वर्ज़ी करे, वइदा उतमिन ख़ान, जॾहिं उन वटि इमानत रखी वञे त उन इमानत मां ख़यानत करे। इहे मुनाफ़िक जी निशानी आहे। त मुंहिंजा दोस्तो असांखे बचणु खपे त असीं यानी छा ईअं अहिड़ो अमल करियूं जेको मोमिननि वारो हुजे, अहिड़ो अमल न करियूं जेको छा हुजे? मुनाफ़िकनि वारो हुजे।